एमन शुरू करिन ददा, टाड़नांग, टिड़निंग, ठर्रस, ठर्रस, चेंको, रेंको। अई, जइसे पाही तइसे रेतही, तेमे बोल मात्रा ह कहाँ काम करही। बोल के गारी देथे, इसने नानकू, इसने वाला ला, अइसे कहे। अब बरात जाही तेकर बर रसना पानी, जाव रे बरात आगे, रसना पानी पियाव, नाश्ता दे। अब ये अघवा के जा रथे ते मन ला गारी खाथे ओमन। त लगिन पूजा कोन ला भेजथे? जे कुटलहा रथे ती मन ला। गारी खा के टकराहा रथे ती मन जाव गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, जम्मो देवता अघवाय लग गे, जाके म बराती तैयार होइस नहीं। तब तो गांव के मन देखिन, नहीं, बराती आ गे, दूल्हा ला देखे नहीं रहय ददा। आघू म इंद्र रहय, इंद्र ल देखिन, इच होही बहिनी दूल्हा कहिके ओला पांव परिन, प्रणाम बबा, कथे खुश रह, तिही दूल्हा अस गा, कथे, सोच समझ के बात करो। तें नी हों दूल्हा, कथे, हाँ, त कोन अस? मैं दूल्हा के नौकर हों, किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव के मन कथे, हे भगवान, जब दूल्हा के नौकर अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर। तब बीच में रहय विष्णु जी, कथे, उही होही बहिनी दूल्हा, ओला जाके पांव परिन, प्रणाम बबा, कथे, खुश रह। आघू म हवो ते दूल्हा के नौकर हों केहे, तिही हरस गा, कथे, नी हों वो, त कइसे? आघू म ते दूल्हा के नौकर हे, मैं हों ते दूल्हा के दोस्त हों, कहि दिस विष्णु जी। गांव के मन कथे, हे भगवान, जब दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर। त सब ले पाछू म ब्रह्मा रहय गा, चरमुड़िया। ओला पांव परिन, बबा किहिन ओला, काबर दाढ़ी पाक गे। हे नी? आघू में ते दूल्हा के नौकर हों किहिस, बीच में हे ते दूल्हा के दोस्त हों किहिस, अउ ते कोन अस? ब्रह्मा फंस गे गा। का कहंव ददा, विष्णु जी दोस्त आय कहिके निपटा दिस, अउ मैं दोस्त कहूं त नी फबे, काबर दाढ़ी पाक गे। आघू में ते दूल्हा के नौकर हे, अउ बीच में हे ते दूल्हा के दोस्त हे, ते कोन अस कथे, ब्रह्मा कथे, मैं दूल्हा के ददा हों कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे ओला डिग्री हे ना, पितामह के डिग्री हे, जगत पिता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूल्हा के ददा अतक सुंदर, दूल्हा कतक सुंदर। हाँ, आवत हे, देखबे तोर बबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भूत परेत मन बाजा बजात, ओमन चले आय लग गे गा। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो ना। भोला के बराती, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती जी, राजा हिमाचल के घर जाही हो ना। टड़नंग टिड़निंग ठर्रस ठर्रस चेंको रेंक। मन रेतथे अपन लइक बाजा धरे। अउ देवता मन बाजा बजात, ओमन मृदंग वाला हे ददा। धितिन्ना ना, धितिन्ना, अइसे कहिके ओमन कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन बजाही तेहा, भाई बोल मात्रा म बजात ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धितिन्ना ना, धितिन, वो तो देवता मन से चिढ़े रहय भूत परेत मन। अच्छा बजाव रे, इकर मांदरी दब जाय किहिस। एमन शुरू करिन ददा, टाड़नांग, टिड़निंग, ठर्रस, ठर्रस, चेंको, रेंको। अई, जइसे पाही तइसे रेतही, तेमे बोल मात्रा ह कहाँ काम करही। देवता मन मढ़ा दिन, नी जमे भइया, उंकर सन कही। ओमन तो हाड़ा ल बजात हे जी, त गा। टाड़नांग, टिड़निंग, ठर्रस, ठर्रस, चेंको, रेंको। तब कइसे? अभी हमन बरात नइ लानन कहत रहे हो, बेइज्जती होय बर। अभी कइसे हार गे हो कहाय? भूत परेत मन। देवता मन कथे, "तुंहरे जलवा हे भइया, बजाव, कइसे करन?" तब गा, हे नी? भोरे बाबा के बरात पहुंचे लग गे, सात गांव के मन ह देखिन गा, दूल्हा आगे तइसे लागथे बहिनी, ए मन ला देखे रहय तइसने होही किहिस गा। जे जाके देखे, पल्ला भागत आय, भड़ंग ले कपाट ला लगाय। घर के मन कहे, "दिन मान कपाट देबे," कथे, "जे जियत रही तो बराती म परघही हो।" हमर गांव के मन नी बांचन तइसे लागथे। लइका मन तो गोड़ा तरी खुसरे रहय गा। "आना रे," कथे, "नी निकलन हो, नी बांचन हमर गांव के मन।" वो तो जे देखे तेल डर हो जा। घरो घर कपाट लग गे, न दरी जेठइया, न सरबत पियइया। देवता मन कथे, "एकरे सेती एमन ल नी लानन केहेन जी, ओतका जुवार ले सब पांव परत रहिन हे, अउ एमन आइन ते हमन ल कुकुर नी पूछत हे कि कइसे करन?" त नारद कथे, "हिमांचल, देवों देव महादेव दूल्हा बन के आए हे, सब देवता बराती बन के आए हे, अतिथि के सत्कार करहू त तो जी, अइसने कोनो बराती लानही महाराज, झझक के मर जाय के ले। अरे कोनो ल लाने, वो शिव जी के बराती, चलो स्वागत करो।" तब का करे, डरे बले सरबत पिए अउ दरी जेठइया मन गिन, दरी जेठइन तेमे देवता मन बइठ गे। कइसे? अब भूत परेत ल दरी का जरूरत हे, वो एक झन तो ओरिछा म झूलत रहय। आना कथे नहीं, दंदियात हे बने लागत हे। सावन के महीना, सरबत दिस, देवता मन बने पीन, अउ भूत मन डहर गिन गा, त मुहूं नहीं हे, ते आघू म बइठे। लीजिए सरबत कथे, वो दूसरा ल पार्सल करत हे, ओला दे, मोर से नहीं जमे कहा, मुहूंच नहीं हे, काला पी। त वो सजरा जल मुंह वाला, वो दू गिलास धर, ते कइसे दू गिलास धर? तोर आंखी फूट गे, एकर मुंह नहीं, नहीं देखत हस? एकर बांटा ल कोन पी? हम पिएंगे जी किहिस। दू गिलास पी दिस गा। फेर ओ पार गिस त ठुठवा, हाथे नहीं हे ते कइसे धरे? ओ पार नहाकिस त दू गिलास ओ धरिस। तुमन कइसे दू दू गिलास धर? त एला नहीं देखत हस जी, ठुठवा हे तेला। एक गिलास एला पियाहूं, एक गिलास मैं पीहूं। फेर ओ पार गिस त मुंह एक झन के पाछू डहर, ये हाथ आघू डहर, वो मुंह डहर चल दिस, लीजिए सरबत कथे, ओ पार जाना, हाथ ह तेती भैया, हे नी? ओ पार जा कथे, मुंह तेती, हाथ ह तोती, तो कहा कइसे पीबो? त अइसे धरेंगे, धर ले जाएंगे किहिस। एक हंसी एक मरा। उहां जेवनासा म बइठार दिस। सुंदर भूत परेत मन जेवनासा करत, देवता मन, शंकर जी जेवनासा म बइठे हे। अउ जेवनासा पाक जइसे निकलिस हे, त परघा के लेगिन गा। त दूल्हा ल देखे नइ रहय कोनो। माता मैना आरती धर के स्वागत करे बर निकले लग गे। वो तो मुंड के महला, बड़े बड़े सांप। जइसे दूल्हा ल देखिस हे, मैना थारी ल पटक डारिस, बेटी, तोर भाग में का लिखा हे बेटी? वो तो दूल्हा जकहा भूत सही दिखत हे बेटी, मैं का करों नोनी रे? कहिथे माता मन जोड़ जोड़ के रोथे बिसरे दुख ल, अउ टिपेच में रथे आंसू। इही कहिथे पला ले बांधा फूट जाही। हमर मन के सोखर्रा पर गे, हाँ, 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 कबे तभो नहीं निकली। छोकरा मन के ते तान के एक गेड़ा दे देना, सूच नहीं हे त काला रोय। हमन ल ओखी चाहिए, इही कही तहन पला ले बांधा फूट जाथे। रोय लग गे मैना पार्वती धर के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती ल पोटार के रोय लग गे। हमन कोन जनी काय धरम करम करे। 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 लख चौरासी योनि भटक के। लख चौरासी योनि भटक के। मानुष तन ला पाए हन, हमन कोन जनी काय धरम करम करे। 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 कोन जनी का करम करेन बेटी, तइसने वो नारद ह दूल्हा भेजे हे। नारद ओतकी जुवार पहुंच गे मैना, अरे जेला जकहा भूता कहत हू त जरा मर पति ए, तोर बेटी के मांग के सेंदूर नइ मेटाय, अउ जेला बेटी कहिके रोवत हस ना, उही त आदि शक्ति हे। जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर बरनि न जाय, रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। ये आदि शक्ति हे, जे जगत माता हे, ते तोर बेटी बने, लीला करे बर, हे नी? हंसी खुशी कन्यादान कर, अरे शिव अउ शक्ति ल मिलाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो मैना हिमांचल सुंदर कन्यादान करे लग गे, धर्म टीका शुरू होय लग गे शिव जी अउ पार्वती के। ये ही धरा माले धरा में वो आवो मोरो दाई, ये ही धरा माले धरा में ना। ये ही धरा माले धरा में वो आवो मोरो दाई, ये ही धरा माले धरा में ना। दाई तोरा टीका ए नोनी अचार पचहर वो, अचार पचहर, ददा तोरा टीका ए धेनु गाय। दाई तोरा टीका ए नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोरा टीका ए धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टीका ए धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टीका ए धेनु गाय। सुंदर धर्म टीका होय लग गे। टिकान होइस ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा करे लग गे, बेटी जाय आज ले पहुना होगे। कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बाराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। अभी नहीं तो आवंव बेटी, अभी नहीं तो आवंव वो, आहूं आ जाही मोर नाती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। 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 सुंदर। बराती बिदा होय लग गे, जम्मो देवता मन, देवलोक, सब बराती वापस होत हे। पार्वती ल नांदिया बइला म शिव जी बइठारे हे अउ चले लग गे वापस, कैलाशपुरी वापस जात हे। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। ओ जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी महाराज ओला बइठार के लेगिस, कन्हो जगह पार्वती ल उतारिस नहीं, नौकर सन गोठियाइस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कथे, "अई, ये कइसे हुंके न भूंके दई? घरतिया बरतिया रहिन त भले नहीं गोठियाइन, अभी दुई दुहन तक गोठियातिस नहीं।" शिव जी सही कोनो बैरागी नहीं हे, न पार्वती असन कोनो सती नहीं। अब एक दिन दू दिन थोरे नावा नेवा नहीं लेगिस, तेकर हाथ के पानी नहीं पीस, बर रूख के खाल्हे म बइठ गे अउ माला जाप करे लग। कइसे? कते पति उसने होही, मनपसंद से शादी करके लाने, अउ नारी सन नी गोठियाबे, हाँ, बनही? वो छोकरी पल्ला भाग गे। एरी माखुर फोसको तोर असन कतको कही। है नी, गोठियाइन बतराती हम मुड़ी ल डार रबो, हमन अउ बना डारबोन कही। न कोनो पुरुष नहीं त्यागे सके, लेकिन शिव जी परम त्यागी। 10 साल ले आँखी मूंद के बइठ गे, 10 साल एको कनी, 10 साल ले परम त्यागी। हाँ, पार्वती कथे, "अई, ये तो हमला बर बिहाव करके लाने हे, त हमला प्रेम नहीं करे दई। एती देखी ते भतका, एती देखी ते चटर्रा, हाँ, न सास, न ससुर, न ननद, न डेढ़ सास, हावे त का बघवा, बइला अउ सांप।" त बघवा सन गोठियाबे, समझ आई, हाँ कहिथे। बइला हों, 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 अउ सांप ह सों भई सों, अउ कोकलेन ह गोठियाएच नहीं, बिछी, उही ल देख के कोकलेन गाड़ी बने हे, ओकर बबल जानती। वो शंकर जी कोकलेन। पार्वती ल बड़ा दुख होगे, जब तक ते आँख नहीं उघारबे, महूं जाबे नहीं करों महाराज। कइसे? एक दिन 10 साल के बाद आँख उघरिस गा, हब ले पार्वती गोड़ ल पकड़ लिस, "मालिक, मोला प्रेम नहीं करत ते काबर शादी करके लाने?" शिव जी कथे, "लेड़गी असन मत गोठियाते, तोला मैं प्रेम नहीं करों वो, इतना प्रेम, इतना प्रेम, पता नहीं कितना प्रेम किस।" शिव जी अउ पार्वती प्रेम ल कोन बता सकथे? है नी? जनम जनम ते रग रग हमारी, अउ बरहूं शंभु नहीं तो रहंव कुंवारी। ते मर जथस पार्वती, त तोर मुड़ी के माला ल गूंथ के पहिरे हूं, त जियत हस त प्रेम नहीं करूं, त कइसे 10-10 साल ले आँखी मूंद दे, त तोला मोला मिला दिस, वो भगवान के धन्यवाद करे लागही का? कइसे? 10 साल ले नाम जाप करेंव, 10 साल मोर उमर बाढ़ गे, एकरे सेती अजर अमर हो गेंव मैं, मरों नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कथे, "त चल हमला पिकनिक लेग दई," किहिस। नवा नेवरनिन आथे ते उसने बूता तो हे, 15 दिन ओला गुपचुप खवा रही चूली झूला, तब वो तोला रांध के खवही, वो तमाशा हे सब आजकल। पार्वती घलो कहे लगे, "चल घुमा दई।" ओ, सबले पहिली शंकर जी ओला मसान गड्ढा म लेग दिस। काकर चिता लेसा हे, काकर माटी देवा हे, लई छिता हे, काकर सिराना अंते परे हे, तिहिचे आई, हम बने जगह लेगही त केहेन दई, इहाँ कहाँ नान दे। अरे इही सबले बड़े जगह ए, आदमी जगन्नाथ जाए चाहे झन जाए, अयोध्या जाए चाहे झन जाए, काशी जाए चाहे झन जाए, चाहे पापी हो चाहे धर्मी होय, मसान गड्ढा आना पड़ही ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? ए बात, मसान गड्ढा ओला जाना पड़थे दादा, है नी? हाँ। मरबो त चाहे पापी होय, धर्मी होय, शमशान घाट, ओला मुक्ति धाम कथे। हाँ, अब तो सरकार अइसे मुक्ति धाम ला बना देथे, ते ओला देखबे त उद्दे मर जाते हो, का रे कहे के लगे। अइसे अइसे तोर घर नहीं, तइसे मुक्ति धाम बने हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एक ठउर में जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एक ठउर में जाना हे। भजन वो अभी नवा फिल्म चलत हे, अमलेश नागेश के। हमरे गांव करके तो हे वो परोसी, है नी? कामराज अउ हमर कुड़ेरा दादा लगे। हाँ, जान पहचान के लइका हे, है नी? तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एक ठउर में जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एक ठउर में जाना हे। तोला जाना हे ना, भवसागर से पार, तोला जाना हे ना। मोला जाना हे ना, भवसागर से पार, मोला जाना हे ना। तोला जाना हे ना, भवसागर से पार, तोला जाना हे ना। मोला जाना हे ना, भवसागर से पार, सबला जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एक ठउर में जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एक ठउर में जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एक ठउर में जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एक ठउर में जाना हे। तोला जाना हे ना, भवसागर से पार, हमला जाना हे ना। मोला जाना हे ना, भवसागर से पार, सबला जाना हे ना। तोला जाना हे ना, भवसागर से पार, तोला जाना हे ना। तोला जाना हे ना, भवसागर से पार, सबला जाना हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी महाराज मसान गड्ढा म लेग दिस, पार्वती ल कथे, पार्वती, अयोध्या जा, चाहे काशी जा, चाहे, है नी, बनारस जा, धर्मी हो चाहे पापी हो, अंतिम में मुक्ति धाम में आना पड़थे। अब एकर इहाँ मोर 24 घंटा निवास रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब मोला महाकाल कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त ये अशुभ नहीं हो, एकर दर्शन करना शुभ हे। महाकाल में हमेशा चिता के राख अभिषेक होत रथे, ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये सुंदर शिव जी महाराज भ्रमण करवाइस अउ आके गर्भ गुफा में निवास करे लग गे। हाँ, 10 साल में जागे पत्नी पति के सेवा करत हे। उही समय में देवता मन आगे, "बाबा, हम अंधार चौर करके बर बिहाव करेन यार, अउ लइका के पता न कहीं पता कहा।" देवता मन 10 साल हो गे, ओकरे लइका ही ते मारही। चलो न शिव जी ल कबो, कथे, "नी जान, एक झन ला भेजे रेहेन, भर भर ले लेस देते।" साढ़ू लेस दी, तब ब्रह्म ऋषि मन ला भेजिस, सनक सनकादिक सतनंदन सनत कुमार। हाँ, तुही मन जातेव गुरुजी, कथे, "ले ठीक हे भाई।" गिन साधु मन, जाके देखिन शिव जी समाधि स्थल में नहीं हे, वो तो गर्भ गुफा में हे, वो कक्ष में खुसर गे गा। पति अउ पत्नी कक्ष में बिना पूछे खुसर जाबे, बहू बेटा कक्ष में खांसबे, खखारबे, आवाज लगाबे, त जाबे। साधु मन ल का हे ददा, खड़ा खड़ा चल दिन। पार्वती शिव जी के सेवा करत रहय, शरमा गे पार्वती हा। साधु मन देखिन तहू मन लजा गे। पार्वती शंकर जी बर घुसिया गे। दुनिया ल बड़े तिही देवता बने हस, जे पाथे ते तोरे कर आथे, हम शरम के मारे मरत हन। ओमन साधु हो कतो, उसने साधुता मांगी धरा में, काकरो घर आथे, खांस खखार के नहीं आती, बेरा ल कुबेरा आथे। शिव जी कथे, "कोन रे मोला गारी खवाते हे?" अब दिगंबर त्रिशूल ल धर के निकलिस गा, आँखी ललिया हे। देवता मन कथे, "बस भुर्री बारही हे।" साधु मन खड़े हो गे आगू म, "हर हर महादेव।" कइसे आय बोलो? अइसे किहिस, तब तो देवता मन कथे, "हम अंधार चौर करके बर बिहाव करेन महाराज, लइका के पता न कहीं।" घुसिया गे शिव जी, "शादी कर देने से पुत्र आ जाएगा तुम्हारे कहने से?" त एक झन आगू म रहय ते कथे, "तोरे लइका तारकासुर ल मारही कहि कहे हन गा, अभी दे देंव लइका, बोल।" शिव जी के दिमाग गरम रहय जी, "अभी देंव का?" त एक झन पाछू म रहय ते कथे, "त लइका बर तो 10 महीना लागथे का यार?" कहाथे। त एक झन अउ देवता रहय ते कथे, त 10 महीना ल अउ मार खाबो, 10-10 साल मार खाथन त नी बनत हे। अरे then then भइया, देवइया देथे, तोर का जात हे किहिस। आगू म रहय ते देवता कथे, दे दे महाराज किहिस। शिव जी शरीर के शक्ति ल उरई बूटा म गिरा दिस। अउ उरई बूटा म गिरिस तब का बन गे? एक प्रगट राज दुलारा। एक प्रगट राज दुलारा। एक प्रगट राज दुलारा। एक प्रगट राज दुलारा। दुनिया के हितकारा। दुनिया के हितकारा। मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक जनम राज दुलारा। एक जनम राज दुलारा। एक जनम राजकुमारा। एक जनम राजकुमारा। सुंदर पुत्र जनम ले लिस। आँखी मुंदो में लइका बनात, आँखी मुंदो न वो नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 दोमरी जल्दी से लइका बन जाय। ये दे, मान लो ये लइका हे, ये दे, ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़। ये दे, बाबा सूट पहिरे हे लइका। ये दे, जोरदार गोरा नारा लइका। ये दे, ये कथे लइका तो नी देखत हे। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? हैं? नी रहय ना? अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। दांत नहीं हे, दूध पी। सब अपन अपन महतारी के दूध पी जिए हे नी। दांत नहीं हे, दूध पी। दांत जाग गे, भात खा। भोभला हो गे त रसगुल्ला खा। अब भोभला म रसगुल्ला खाथे, बरा मरा नी जामे। गप ले डार चुप मसक मत गोठिया। त गोठियाबे त सबो चासनी फेंका जाही, काला ठिकाना परे। जोरदार गोरा नारा लइका। शिव जी कथे, "जाओ, शाम तक तारकासुर का वध करेगा मेरा पुत्र।" देवता मन कथे, "ए नेरवा नी झरे ते मारही यार। हमन अमृत पियन तेल भकाव हक देते हैं।" शिव जी कथे, "तुमन ला विश्वास नहीं हो रे, जा रे, 16 साल के हो जा," किहिस। वो लइका 16 साल के बाढ़ गे ददा, तभो ले देवता मन ला विश्वास नहीं होई। ए, सोग सोगहा कन हे कहा। शिव जी कथे, "जा रे, तोर छे ठन मुड़ी हो जाए।" हाथ ले अइसे कर दिस ददा शिव जी हा। देवता मन अइसे करथे, त इहां ले फोकस निकलथे। देवता मन के मोरो निकलथे, फेर अंजोर में नहीं दिखत हो। इहां ले फोकस निकलथे। छे ठन मुड़ी, अउ छे ठन मुड़ी ओइसनी, तेकरे बरोबर शरीर। शिव जी ल कथे, "महाराज, अब पटक दिही," तइसे लागथे ददा। तेकर नाम का नाम रही महाराज? शिव जी कथे, "सट मतलब छे, आनन मतलब मुड़ी, ए लइका के नाम, एकर नाम सदानंद होही।" एकर नाम सदानंद होही। एकर नाम सदानंद होही। एकर नाम सदानंद होही। दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम सदानंद होही। एकर नाम सदानंद होही। एकर नाम सदानंद होही। एकर नाम सदानंद होही। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? अपन हाथ में दुख पाथा। अपन हाथ में दुख पाथा। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? अपन हाथ में दुख पाथा। अपन हाथ में दुख पाथा। ज्ञान गंगा में नहाए नहीं तला फुकट गंवा डारे। तै फोकटू जनम गंवा डारे ना। तेह फोकटू जनम गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गंवा डारे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, बइठ गे सदानंद महाराज मजूर में, अब चले लग गे देवता मन सन। तारकासुर अत्याचारी, त्रिलोक में मचा दिस हाहाकारी, पाप के घड़ा भर गे हे, उठाइस फाइबर मार दिस छाती में। तारकासुर राम नाम सत्य हो गे, लड़िन ते राक्षस मन मरिन, अउ जेमन भागिन ते मन पताल लोक भाग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्रासन में इंद्र बइठ गे, इंद्र कथे हर हर महादेव, आज तोर पुत्र हमर दुख के हरण कर दिस। शिव जी कथे देखो भइया, कोनो ल कोनो दुख नी दे, न कोनो ल कोनो सुख नी दे। कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। भगवान तुमन ला अमृत पियाय रिहिस हे, अमृत ल पी के, हाँ, भजन ल भुला गे, भगवान ल भुला गे, नाचा देखेव जी। अप्सरा मन नाचा देखे, मार परिस, ये राक्षस हो तपस्या करिस तब गद्दी ल पा गे, तुमन मार खा के सुधर गे, अब ये गद्दी ल पा के अतका बिगड़ गे, त मरत ले मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कर्म प्रधान विश्व रचि राखा। छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण में बात लिखे हे दो, दूसरा ल दुख देबे, दुख पाबे, अउ दूसरा ल सुख देबे, तब सुख पाबे। उही बात ला तुलसीदास रामायण में लिख दे हे, परहित सरिस धरम नहीं भाई। परहित सरिस धरम नहीं भाई। पर पीड़ा सम नहीं अधमाई। पर पीड़ा सम नहीं अधमाई। परहित सरिस धरम नहीं भाई। परहित सरिस धरम नहीं भाई। ए बात हे, तो पर ला पीड़ा देबे तेकर बरोबर पाप नहीं हे, अउ पर ला सुख देबे तेकर बरोबर पुण्य नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे देवता हो, मानव हो, दानव हो, चाहे कोई भी जीव हो, कर्म बना के रखथे तेकरे साथ भगवान हा देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहेन। तो पुत्र हो त कर्मवीर हो, हाँ, षडानन सही कर्मवीर होगे, ओकरे सेती ओकर नाम कार्तिक होइस। प्रेम से बोल कार्तिक महाराज की जय। बेटी हो त पार्वती असन गुणवती हो, हे नी, जेकर कोख में कार्तिक जैसे पुत्र हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव से कथा रखे रहेन। अउ दुर्गा मैया की जय। चलो ताली बजा के भजन। हाँ, ओकर बाद बानी विराम देबो, सब ला ताली बजाना हे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे। राम का नाम लेकर। हाँ, ले, अपन अपन जगह में खड़े हो जाओ। सब ल नृत्य करना हे भगवान के भजन। अउ 9 बजे रात के कथा फेर प्रारंभ हो जाही। आप सब ल निमंत्रण हे। अब एक काम करहू, लाइट बांधहू ए मन पब्लिक बर। हाँ, हाँ, अउ लाइट में बांधना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। अउ एको ठन पोंगा बांध दे। उधार ले से रिटर्न। हाँ, तब वो ढोलक के ताली सुनही। हाँ, हमर ढोलक वाला पसंद नहीं करत। हाँ, ये बात हे, एक ठन बाजा हे जी, एमे थोड़ा तगड़ा रहना चाहिए। हेलो। चलो, ताली सब ल बजाना हे जोरदार, सब ल झूमना हे, हे ना? राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। ओ राधे, हाथ ऊपर जोरदार। कइसे? अभी तो ये साल तो एके दिवसीय कथा हे, पर साल अउ जग होही ना त 7 दिन ले रबो, हे नी? पर साल कथा होही 7 दिन ले, 7 दिन ले कथा चलही। हाँ, हम तो खुद सन जग स्थल ला देख के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राधे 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 श्याम से मिला दे।